के चीज़ है दीदी। भजन हम गाते हैं बहुत थे, लेकिन ये सब मनोरंजन के चीज़ है। जो ज्ञान वाला बातें बताइएगा ना, वो अपने आप में लगेगा कि समझ सुनना चाहिए, एक दूसरे के सुनाना चाहिए। एक सियार एगो सियारनी रहे दीदी, दोनों पति पत्नी रहे। जैसे हम सब पति पत्नी रही ना, उसी तरह से दोनों बेचारी पति पत्नी रहे। अब सियरवा रहे पुजेरी, मर्दनमा ओकर रहे पुजेरी कि कहूँ चर्चा भजन होवे दीदी तो ओकरा दिल लग जाए। आ सियरनिया रहे ना महाबुर्बक रहे दीदी कि न नहाए धोए कुछ न करे, आ सुबह उठे आ जूठे के उठे बटोर के पहले पेट के पूजा कर ले। अब ओकर पति जी रखिन जे एकदम अजीज होल रखिन कि कब एकरा नारी के बुद्धि बदलते। सबके नारी पूजा कर है, मर्दाना बाहर से कमा के ला के दे है, आ ई कैसन नारी है। देखा हमर दीदी के एगो झुकनी आ रहा खनिए। का कहलक दीदी जे का कहलक सियरबा दीदी कि बैठ के प्रेम से औरतिया के समझावे कि रानी कम से कम ए सुना ना पहले रानी। अरे सब तो पति बाहर कमा है, लेकिन पत्नी के घर में जोगना काम है, धर्म करना काम है। पत्नी के भाव प्रेम से पति के सब चीज़ के बढ़ंती मिला है। रानी कम से कम की करा कि स्नान ध्यान करके भोजन करके भगवान के एक लोटा जल दे के भोजन करा रानी। लेकिन केतनो कहे लेकिन गट्ठर रहे। कहे ना दीदी कि नारी सुधर जाए तो दुनिया संसार सुधर जाए, है ना। केतनो कहे पति तो ना माने दीदी। एक दिन के का बात होले कि सियरवा सोचलक कि दुनू प्राणी में कोई के एगो पूजा करना चाहिए। ओकरा घरे छोड़ देलक आ ये चर्चा भजन में दीदी चल जाए। एके दा सुबह में जाए तो शाम में 4 बजे चर्चा भजन खत्म हो जाए तो आवे। अब का कहलक दीदी, पगली सियरनिया बैठल बैठल घर में का सोचे दीदी कि रोज रोज ही जाहथिन स्वामी जी, हमरा से बता के भी ना जाखिन कि कहाँ जाही। एके दा सुबह के गेल शाम में आब हथिन। आइ हम बिना पूछले घर में अंदर हुनका हेले न देबै, आ बिना बतबले हुनका आ हम ना खाना देबै ना पानी देबै, हम चुपचाप बैठल रहबै। कहे ना दीदी कि सीधा के सीधा ना कही, वो कभी विस्फोट कर जाए अपने अपने। वो सीधा रहे लेकिन ओकरा प्रति सब ज्ञान रहे। का कहे दीदी कि दुआरी पर बैठ के सियरबा चर्चा में से आल तो दुआरी छेक लेलक, कहल कि स्वामी जी आइ तोरा अंदर जाए ना देबो। काहे रानी की कैलियो जे अंदर जाए ना देबा? तो कि तोरा ना खाना देबो ना पानी देबो, पहले बात के जवाब दा कि तू कहाँ रोज जाहा, हमरा आई बतावत तो तोरा खाना पानी देबो। सियरबा सोचलक कि आई पगली के बुद्धि कैसे हो गेलै, रोज तो खा पी के सुतल रहले, एकरा कोई खिस्सा नहीं कि कहाँ गेल का कैलक। जे रानी हम जहाँ जाहियो जहाँ बतैबो तो तू मान लेबा? कल के हाँ राजा मान लेबो, तू बता के तो देखा। त कि रानी हम तो जाहियो चर्चा में, तोरा का मन हो? अब सियरनिया कहलक कि अब तो कहली कि मान लेबो तो माने पड़त ना कि तू चर्चा में जा राजा। त कि हाँ त लेल चलिहे ना कल्हे से हमरो। पगली कहे सियरवा के तो करेजा इतना हो गल दीदी कि पगली के बुद्धि होल कि चर्चा में जाऊँ, चलिए चर्चा में रानी, लेकिन हाँ एक शरियत मान लेबा त ले जेबो, न त चर्चा में हम न ले जेबो। कौन ऐसन बात है राजा? तो कि तू चर्चा में चली है रानी, लेकिन कखनियो खाए ला तू न खोजी है, काहे कि तोरा पेट बर्दाश्त न होबा है। एनी टाइम कहा कि हमरा भूख लगल है, भूख लगल है, बर्दाश्त करबा ना रानी? ऐसे जाए। तो कल के सियरनिया बहिन कि हाँ राजा हम चर्चा में चलबो, खाए ला कखनियो न खोजबो। लेकिन कहे बहिन कि लात लक्षण बाई कोई के मरलो पर न जाए, वही रहे ओकरा लक्षण तो बिगड़ल रहे। चर्चा में गेल दीदी, आगे आगे सियरवा जाहे, पीछे पीछे सियरनिया धीमे धीमे जाहे। आ सियरवा तब मगन में जा रहा कि आए तो पगली के बुद्धि होबे करी। दीदी मारवा से थोड़ा सा साइड होके रहू ना। मगन में है पति उनकर कि पगली के तो बुद्धि चर्चा में जात तक कुछ तो ज्ञान प्राप्त होवत ना। अब सियरवा मगन में जाए चर्चा सुने है दीदी, तब आज जा रहा कान में तो खुश होले कि आए तो चर्चा शुरू होल हो रानी जल्दी चला ना, चर्चा में जाएबा चर्चा सुनबे न करबा तो गेला के का फायदा हो। लेकिन सियरनिया बहिन धीमे धीमे जाए, इतना भीड़ लगल है तकर सियरनिया के पोकरे जे से करेजा धक्कर धक्कर कैले कि अरे बाप रे बाप कखनी चर्चा खत्म होत तो हमार राजा घर चलतन, ताले तो हमरा भूखल प्राण टूट जाए। अब ओकरा चर्चा में ध्यान है दीदी कि ओकरा पेट पर ध्यान है? पेट पर ध्यान है ना। अब चर्चा में गेल सियरवा ध्यान लगाबे भगवान के हाथ जोड़ के, आ सियरनिया ध्यान लगबे अपन पेट के। सियरवा भगवान के हाथ जोड़ के याद करे लगल, सियरनिया पीछे से नोचे चोथे लगे, ए राजा राजा चल न हमरा बड़ी जोर से भूख लग गेलो। अब सियरवा कहे कि देखा तोरा कह के ले लियो हरानी, आ सब शिष्या बहिन सुनथिन तऽ कहथिन कि दुनू अभी अयबे कैले पति पत्नी, आ देखी ना दुनू का बोला है। सबके ध्यानमा बँट जैतो ना रानी, तऽ जितना पापी चर्चा में अयलो है ना, सबके पपवा तोरा पर लद जैतो आ सबके पास में ज्ञान के वास भगवान बस जैतो। लेकिन तैयो सियरनिया ना माने दीदी, वो भगवान के याद करे, वो पीछे से नोचे चोथे लगे कि जल्दी चला हमरा खिया देवे राजा, हमरा भूख लगले। अब त सियरवा ठक पर गेल दीदी कि ना सुनम ना सुने देत, त चर्चा में बैठला के फायदा का है। जिस तरह से दीदी नाला में कचरा है ना दीदी, तो एक दिन भर जाए तो कुदारी से काच के ओकरा बीग देहू, लेकिन ई तन पाप से भर जाए ना दीदी तो कुत्तो बिलाई पूछे ला तैयार न रहा। ई तन नाला से ही बदतर है दीदी, थोड़ा मान के देखिए। लेकिन तन में जितना विश्वास ईमान बसाइएगा, भजन भाव बसाइएगा, भगवान के ओर छोड़ दीजिएगा, जितने भगवान शरीर के सुफल करेंगे। बंद करने है। तब का कहलक दीदी, सियरवा सोचलक कि चला पहले तोरे पेट के पूजा करवा दहियो। एने ओने ना देखलक दीदी, आ गंग किनारी में लेके चल गेल कि जितना जल्दी भोजन मिलो। मनुष्य रहे दीदी, थोड़े जे उ खात हल ई सबन, उ तो जनावर रहे, मासे मंजीरा ना खात हल। गंग किनारी में गेल दीदी तो देखे कि सुंदर चटान एगो लहास लगल है, इतना सुंदर नारी कि मरलो में उ नारी पर सोलहो आभरण से टुह टुह कर रहल है। सियरवा अरबा पर खड़ा रहल आ कहलक ए रानी जा भोजन कर। अरे इतना सुंदर त भोजन हो कि जन्ने से खैबा जन्ने से तोरा इच्छा भर भोजन हो जितो, जाके खा। सियरवा के सियरनिया कहलक कि तू ना खैबा राजा, हम ना खैबो रानी, बिना चर्चा सुनले अंजल ना करबो। सियरवा अररवा पर रहल दीदी, आ सियरनिया नीचे गेल। अब उछल के मुड़िया देने जाए, उछल के गोरवा देने जाए, उछल के हथवा सूंघे, लेकिन ओकरा खाए के आत्मा न करे, क्योंकि दीदी सुंदरता ओकर ऊपर से रहे। अभी सुनलियो ना दीदी कि ऊपर तो सुंदरता सब देखा, लेकिन दिलवा में कपट छल कौन देखा है दीदी? भगवान तो सब देखा। कि वो इतना सुंदर रहे दीदी कि गर्भे से चूर रहे, कोई के बात विचार न माने या ना कोई के भरोसा दे दी कोई बात की, भजन भाव के तो उल्लंघन करते रहे, खाली सुंदरते से चूर रहे। कल की राजा इतना सुंदर नारी हो, न सरल हो न गल्लल हो, लेकिन हमरा खाए के आत्मा न करहो। काहे रानी? तेकर अंदर शरीर में इतना बदबू हो, इतना गंदा औरत हो कि कहीं से एकरा भोग लगावे के हमरा आत्मा न करहो। हम का एकरा एगो कुत्ता कौआ जुठैती है ये ना। कहलकै रानी तू तो सीधा है, पागल है, दिल के बात भगवान के छोड़ा के कोई जाना है दीदी। लेकिन वो पगली जान गेल। कहलाम में दीदी के बौद्धे के मालिक सीताराम। पगली कहलक कि सर स्वामी जी इतना गलत औरत हो कि हमरा खाए के आत्मा न करहो, बड़ी बदबुद्धे हो। कहलकै त कौन चीज है रानी हमरा सुनावत, त तू नीचे आवा तोरा एगो कहानी सुनाबही। कहलक सियरवा दीदी कि कहियो के पदनो ना परमेश्वरो बन है रानी, मने बात के उदाहरण देलक। कहलकै है राजा तू आवा ना नीचे हम सुनाबै है, तू नीचे अबा ता ना। नीचे गेल दीदी तो कहलकी सुनाबता रानी कौन कहानी सुनाबह, जब तू दिल के बात जान गेल तो तू भगवाने है। तो सुना राजा का कहे सियरनिया न बजैहो माँ जी ऐसी रह दी किया जे मुरिया जे लगी स्वामी जी अरे गजबे महान आ कहियो ना लेला कही स्वामी जी अरे गुरु के ज्ञान काई से हम कारी आई स्वामी जी अरे एकर जाला पान काई से हम कारी आई स्वामी जी। कल के सियरवा की ना गुरु के ज्ञान लेलकी रानी, एकरा पर एगो मक्खी तो बैठबे न करते या कुत्ता कौआ का खैते, ऐसी एकर मट्टी रहते, लेकिन एगो एकरा में कीड़ा न लगते। कहलक कि हथवा खा के देखू, कम से कम कोई तीर्थ धाम गेलो त रानी दान पुण्य तो कैलको होत। हाथबो सूंघ के देखे तो कहलकै यहाँ राजा हमरा खाए के मन न कर किया जी हाथबो जे लागैया स्वामी जी अरे गजबे महान आ कहियो ना कैला काई स्वामी जी अरे अपन हाथ से दान कहियो ना कैला काई स्वामी जी। कहलकै पैरवा खा के देखू रानी, कोई तीर्थ धाम तो गेलो होत, अब गाँव गाँव चर्चा होबा ओहू एगो तीर्थे है, लेकिन देखा तोर सिटी गाँव में ई मोहल्ला में सब शिष्या घर में सूतल हथुन। सूतेला तो सब दिन है दीदी, लेकिन ई भाव प्रेम लेवेला कब है कि अरे कहियो न घुमालाई स्वामी जी, अरे तीर्थ कवानो धाम कही से हम करी आई स्वामी जी, आए कर जाला पान। कल के छोड़ दो रानी, एकरा एगो कुत्ता बिलाय न जुठैते, ऐसे ही सरगल के पानी में रहते चाहे जितना दिन में सरे। इसीलिए दीदी नारी के कम से कम इतना होना चाहिए कि हमरा पूजा करे के शक्ति न है, हमरा भजन भाव करे के शक्ति न है, लेकिन नहा धोआ के एक लोटा जल दे के तुलसी जी में भोजन करे के तो शक्ति है ना दीदी। इतना अगर कर लेबू ना दीदी तो सबके घर के नारी में बदलाव हो जतै, आ तोरा सीख सीख के बेटिया पुतहुआ पीछे पीछे वही कर्म करे लगतै, आ तू दब कर्म करबू तो है ससुइये तो ऐसे करे तो हम काहेला करी। इसीलिए दीदी भगवान धन नहीं देते हैं किसी को, भगवान सुख किसी को नहीं देते हैं, सब अपना अपना कर्मों के फल मिलता है। अपना कर्म अच्छा करिएगा ना दीदी, अच्छा फल मिलेगा। कहते भगवान कि धन कहीं नहीं है दीदी, धन ही दिल में है, धन ही प्रेम में है। प्रेम लगाइए, अपने आप में धन पाइए। जैसे एक तसला चावल सिझा के देखू दीदी, एगो चापहू तो कहू ना कि अरे जल्दी मरबा पसाओ ना, न तो गिल्ला हो जतौ। इसी तरह से ही चर्चा है, सत्संग है, भजन है। अगर एगो नारी गंदा आ गया तो समझो कि पूरा चर्चा के गंदा करके छोड़ दिया, न सुनेगा न किसी को सुने देगा। प्रेम से बोलो शंकर भगवान की, हर हर महादेव की, बोलो सच्चे दरबार की।